नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। जेकर एह् गल्ल करचै अमरनाथ यात्रा गी लेइयै, ते तुसें सारें खबरां बी दिक्खियां न, तुसें सारें दक्ख बी दिक्खे न कि किस चाल्ली कन्नै बादल फटने कन्नै जेह्ड़ी उत्थै इक त्रासदी होई ही, क्षति पुज्जी ही, लोक बी डरे दे हे। जातरुएं दा हालांकि उत्साह घट्ट ते नेईं होए दा, लेकिन फ्ही बी यात्रा पर कुतै ना कुतै इक स्थगित करने आह्ली गल्लबात जेह्ड़ी ओह् सामनै आवा करदी ही। लेकिन हून जेकर एह् गल्ल करचो ते अपडेट आवा करदी ऐ कि उपराज्यपाल मनोज सिन्हा आपूं गला करदे न कि अमरनाथ यात्रा जेह्ड़ी ओह् तौला गै ब्हाल होई जाग, क्योंकि दिक्खेआ जाए ते अमरनाथ यात्रा गित्तै बड़े सारे श्रद्धालु पैह्ले थमां गै पंजीकरण कराई चुके दे न ते किश ते हून बी पंजीकरण करवा करदे न। ते ऐसे च जातरुएं दा उत्साह गी मद्देनजर रखदे होए कुतै ना कुतै इस यात्रा गी ब्हाल करने गित्तै श्रीनगर च राजभवन च इक उच्च स्तरीय बैठक होई, जेह्दे च अमरनाथ गुफा दे कोल जारी राहत ते बचाव कार्य दी समीक्षा बी कीती गेई। किस चाल्ली दा कम्मकाज होआ करदा ऐ, किस चाल्ली दी बाकी जरूरतां न, उं'दे पर बी ध्यान केंद्रित करने गित्तै एह् फैसला लैता गेआ कि इसी तौले शा तौले जेह्ड़ा ऐ ब्हाल कीता जा। एह्दे शा पैह्ले बी उपराज्यपाल होरें शेर कश्मीर इंस्टीट्यूट ऑफ मैडिकल साइंस श्रीनगर च जाइयै जिन्ने बी श्रद्धालु घायल होई चुके दे हे, जख्मी होई चुके दे हे, उं'दा हाल चाल पुच्छेआ। ते एह्दे कन्नै गै जेकर गल्ल करचो पैहलगाम दे जेह्ड़े उत्थै अस्पताल दी जेह्ड़ी व्यवस्था कीती गेदी ही, उत्थै जाइयै बी माननीय उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जिन्ने बी जख्मी लोक हे, जिंदा उपचार कीता जा करदा, उंदा बी हाल चाल पुच्छेआ। ते तुरंत गै एह् बी दस्सेआ जा करदा ऐ कि जिनेंगी मामूली चोटां आई दियां न, उनेंगी जेह्ड़ी अस्पताल थमां छुट्टी ऐ जेह्ड़ी तौले शा तौले थ्होई जाग। ते कुतै ना कुतै शिवरें च जेह्ड़े श्रद्धालु रोआ करदे न, उनेंगी लेइयै बी कुतै ना कुतै प्रबंध कीते जा करदे न ते उंदे उत्थै ठैहरने दी व्यवस्था जेह्ड़ी ऐ, ओह् बी उनेंगी उपलब्ध कराई जा करदी न। हून कुतै ना कुतै कोशिश एही ऐ एह् कि जिन्नी यात्रा सरबंधी जेह्ड़ी एह् स्थगित करने दा जेह्ड़ा एह् फैसला ऐ, इसी तुरंत बापस लैता जा ते यात्रा गी पूर्ण रूप कन्नै शुरू कीता जा। कुतै ना कुतै एह् बी चीज सुनिश्चित बनाई रक्खी जा करदी ऐ कि शिवरें च श्रद्धालुएं गी बेहतर सुविधा जेह्ड़ी ऐ, हून मिलनी चाहिदी, क्योंकि जे दिक्खेआ जा ते इस त्रासदी दे बाद कुतै ना कुतै ओह् जिन्ने बी श्रद्धालु न, ओह् डरी चुके दे न ते उंदे डर त्राह् गी खत्म करने गित्तै प्रशासन गी हून किश जेह्ड़े न, ओह् नमें स्टैप चुक्कने चाहिदे न, ताकि उंदा मनोबल जेह्ड़ा ऐ, ओह् नेईं टुट्टै ते कुतै ना कुतै एह् जेह्ड़ी ऐतिहासिक यात्रा दा इक लक्ष्य लेइयै अस सारे चला करने ते एह्दे पर सफलता जेह्ड़ी सानूं सारें गी जरूर थ्होई सकै। फिलहाल उन्ने तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ। बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। अ'ऊं परतियै तुं'दे कन्नै मलाटी करगी कोई होर नमां विशे, कोई होर नमां टॉपिक लेइयै। जय डुग्गर, जय मां बोली।